लोग जा रहे हैं बाहर, क्या करने? हम लोग जा रहे हैं बाहर। हाँ, इसने बाबे की शर्ट पहनी है। बाबा देखियो, अगर बाबू आबिद व्लॉग ॾिसे थो त अड़ी भली। रोशनी, रोशनी। मैं और मिर्जा भाकुर पाके चल रहे थे तो रेजन को मसला हो गया है। क्या, मुझे उठा लो। छोड़ो अनम को, छोड़ो इसका हाथ। ये बच्चे हैं इनकी गली के, बहुत बदतमीज। कराची के बच्चे। बदतमीज बच्चे। We are at Chappal society, जहाँ पे मिजना बता रही है कि सिंधी सिंधी रहते हैं, सिंधी कम्युनिटी है हमारी। It's chapel. Not your पाँव की चप्पल। तो हम चेपल को भी चप्पल बोलते हैं सिराइकी में, वैसे देखा जाए तो। और ये बंगले शंगले हैं इनके सिंधियों के। पुराना था वह। अच्छा। इलाही पुरानी है। ये जो वडेरे वहाँ पे तुम लोगों को लुट रहे हैं ना, वो यहाँ पे आके कराची में ऐसे बंगले ले रहे हैं। वो वहाँ पे ऐसे लुट के तुम लोगों को और इधर आके इतने बंगले शंगले लेके और अपनी फैमिलियों को इधर सेफ रख रहे हैं। हमारा फर्ज था आप लोगों को बता दें, आगे आपकी मर्जी। अच्छा, ही चेपल जो छोटो सो ईअं पार्क अथव, मतिलबु प्ले एरिया जिथे अचे करे माण्हू बैट बॉल खेॾंदा आहिनि, बास्केट बॉल खेॾंदा आहिनि, या शाम जो अची करे छोकिरियूं वेही रहंदियूं आहिनि पार्क में, या ॿारनि खे वठी करे अचे उन्हनि खे थोरी सी आउटिंग कराईंदी। ये अच्छा सिस्टम है यहाँ की सोसाइटी का और ये ग्रीनरी। ये है यहाँ का वेडिंग हॉल। हाँ। अच्छा है वैसे देखा जाए तो। हा, इलाही ऐं हिन सोसाइटी में माना इलाही सुठो आहे, अंदरि खां बि ॾाढो सुठो आहे। ॾिसो, हितां खां ई ॾिसो न, सुठो सुठो ऐं सोसाइटी जे हिसाब सां मतिलबु सुठो सुठो आहे। कराची की जिंदगी पे मुझे एक सॉन्ग याद आ रहा है। कौन सा? हिक उमिरि में जानी छा जीअंदुसि, कम कार कंदुसि या प्यार कंदुसि। मतलब हिते या कम कार कयो या प्यार कयो या पढ़ाई कयो, सारी चीजें हैदराबाद वालों की तरह यहाँ नहीं हो सकती। सही में और सभु कुझु गॾु गॾु कंदा आहिनि। कमु बि थी वेंदो अथनि हिकिड़े में, पढ़ाई बि थी वेंदी अथनि, डेटू शेटू बि थी वेंदियूं अथनि। But no at here. Here we are at juice bar finally. Ma'am, अस्सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम। तव्हां कॾहिं आया? जान किथां? हींअर बसि आया आहियूं। अच्छा। तव्हांजी फरमाइश हुई त कॉफ़ी पीअणी आहे तव्हांखे। कॉफ़ी का तो एक बहाना था, असल में तो आपको बाहर आना था। या वाह वाह वाह, क्या कहने। घर पे भी पड़ी। यहाँ पे हमारा ऑर्डर आ गया है। ये क्या है? ग्रेट फ्रूट है ना, जूस है ना। आपको जूस पीना था ना जान, और मेरे लिए कॉफी है ना। मैं बाहर कड़वा है। हाँ। मैं बाहर बोला था चॉकलेट वाला है। हाँ, चॉकलेट वाला। इससे क्यों लग रहा है? चॉकलेट है ना, ये डबल दिया है आपको। आपके लिए मंगवाऊँ स्पून? नहीं। अच्छा, हींअर मूं अनम खां हुनजे फोन जो पासवर्ड पे पुछो त चई अनम लिखो साईं। अनम खोलियमि त हेॾा पिन लॻो पियो हुअसि, पोइ वरी ईअं ईअं करे, ईअं ईअं, पोइ वरी अनम सां खुली वियो। यूं है तुम्हारे नंबरिंग में इधर इधर नजर आ रहे होते हैं ना। माना 2 ते ए हुई ऐं 6 ते एन हुई, वरी 2 वरी 6। अरे माना ए 6 न, 2626 अनम जे फोन जो पासवर्ड आहे। अबे रिवील कर दिया साले। एजन, कैसा लगता है आपको आइसक्रीम? पसंद है? और ये पता नहीं अनम ने मुझे क्या मंगवा के दिया है, मुझे पिया नहीं जा रहा। पी रही थी मजे से। अपने मीठा मीठा कुछ पी रही है और ये पता नहीं। हाँ, ॿुधायो। न, कोल्ड कॉफी मीठी न हूंदी, पर ईअं त कराची में कोल्ड कॉफी में तव्हांखे आइसक्रीम विझी ॾींदा। वो आइसक्रीम त मीठी थी वई न बेबी। यार, उहो वरी न, आइसक्रीम बि त कॉफी वारी आइसक्रीम आहे न। चॉकलेट न आहे। चॉकलेट आहे ऐं मथां वरी कच्ची कॉफी बि रखी अथनि ऐसे ऐसे। तो फिर अनम अनम मतलब उहो थी करे, माना ईअं ईअं ॻोठाणो बनाए। माना हैदराबाद में कॾहिं अनम अहिड़ी कॉफी न, हिते अचे करे माना ज़िंदगी में कॾहिं न पीती हूंदई अहिड़ी कॉफी। इहा आहे न हैदराबाद वारो के सुठा हाणे रेस्टोरेंट खोलियो। व्लॉगर हाणे तव्हां ॾे ईंदी। माना हैदराबाद सॼी उमिरि त कराचीअ में त न रहंदी न, वापसि त वरी हैदराबाद ई अचिणो अथसि न। सुठा सुठा पर जंहिं वटि जंहिंजा न आहिनि त उहे माना को कैफ़े खोले था, कॉफीअ जो को कैफ़े खोले पियो, पोइ अनम खे स्पेशली घुरायो, हुन खां मतिलबु ईअं प्रमोशन करायो ऐं डेली हिन ते माना डेली ईंदव, डेली दर्शन पिया थींदव। चोरी त सेखारियो ॿार खे। अड़े चोरी, असांजे टिशू यूज़ करण जो इहो कहिड़ो तरीक़ो आहे? पोइ न कयो त बसि रखो न, पराया आहिनि, पराई अमानत आहे। पैसा वराइनि छो? अमानत में ख़यानत। ओके सो ये थोड़ी सी चीज़ें ली हमने। चलो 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 उठाओ, उठा लिए अपने। ये हमारा है ना? हाँ जी। ये दादा। एकदम चॉकलेट ही नहीं है, सारे खत्म हो गए हैं। वहाँ से लेते हैं। दादा आगे चलते। आ गए हैं हम, चलो। उधर से खोलिए। हाँ, कौन सा चॉकलेट खाएंगे आप? बस और क्या नहीं ले लो। हाँ, ये भला नहीं लो। ये भला है, लो। और ये भला भी नहीं, बड़ा नहीं, छोटा वाला लो। हाँ, ये वाला सही है। और कुछ चाहिए इसमें से? क्या चाहिए? हाँ, ठीक है, ठीक है, बस जान। चलो आ जाओ, चलो चलो चलो, आराम से नीचे देखे। दो चॉकलेट, दो चॉकलेट, दो चॉकलेट, दो चॉकलेट। चोरों की तरह चलो घर में चलो। आराम से, आराम से, किसी को पता नहीं चलेगा। हम 1 बजे घर आए। इधर हमारी जिंदगी खतरे में।